सब व्यास नर्तकी रखले बाकी आज तक अभियंता नर्तका रखते रहे एगो स्वामीनाथ एगो जीवन भर लौंडे रखत रह गइल जाए करो अब वो लौंडा देखो जब हम खड़ा भइने गावे तो चल देहलस गांजा के ताव लगल बा गाड़ी में बैठी अपन सिगरेट में चिलम बोझी पी खैर कोनो बात ना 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 हमारा कौन नचनिया से युद्ध लड़े के तो बाना ना जी ब्यास से लड़े के हाँ ब्यास जी हवा पहले बड़ा जो सुखनंदन यादव के क्षेत्र हो ये क्षेत्र में हम गीत गौनाई में हाँ पॉइंट से लड़ी ले हाँ तो रामायण महाभारत के जगह दे के गावल जाला हाँ तू साफ लास्ट कह देलो सीता जी के धरती में समवा देलो वो तो तारे अपन प्रसंग हो हमार गावल प्रसंग यूट्यूब पर मार लिया सर्च देख के ये हमार गावल प्रसंग हो खली है बिया मोर कोटिया चल रे बुचिया कहाँ बाड़ू चला हमारा कुटिया पर रही हो वाल्मीकि जी अपना कुटिया पर आके उनका दोनों लड़का लोग के शिक्षा दीक्षा धनुष विद्या के भी सिखवले अब वह जानते रहे हम नया गाँव तनी सुखनंदन यादव जी के क्षेत्र हो उनके में सटब नु कहे तिरिये में सटब अपन है जाए ब्यास सुना चुरनी हो खेनु तो मुहगरी हो कहिया पूछ जन्म लिहला कहिया राचच पहले समय के हिसाब बात तोहरा 1 घंटा 40 मिनट तक गौनाई गावत रह गइल बताई तो अभी वही नहीं पबाड़े जब लइके हम गाइले कि नदिया किनारे मोरे गांव कान्हा देख रे सब सखियन में एगो हम ही से आनिए राम ललिता कुमारी बा हमर रोना कान्हा देख पवन सिंह कलाकार करके नया कोइलन कि कच कच मारो तारी आंख पियर फराक वाली पवन सिंह कलाकार गीत के नकल कोइले कि कच कच मारो तारी आंख पियर हम कवनी यूट्यूबर बढ़ल तू घर के देखला 1.5-2 महीना पहले के बाजता अपने बुझा जे के का अपने बुझा जाई लुका लुका के डूब डूब पानी पियत रहो ये ठीक ना हो ना चली होखे तो दर दांत के बांट के खा हां जी डूब डूब पानी मत पियो तो घट घट में बसे भगवान वाह कतनो हते नर्तकी नु एगो लौंडा ले लगो वो लौंडा आजू के थोड़े हो बाप रे बाप वो हमारी बेर के हो पटुआ के बाप हे बाबू वो हमारी बेर के हो हमरो से बेसी बार ओकर झरल बा उ बनावटी पटुआ के बार के यही से भाग चलते बट ये कुल कह दे कि मना अनजान बाटे कि रे मना अनजान बाटे खोजला से ना भेटाल भाव से भेटई है भगवान मना अनजान भाव से भेटई है भगवान मना अनजान
फिरता नहीं जा कि हमर भगवान कहाँ बाड़े। अरे पागल, खोजला से बेटा ले भाव भीतरी हुई तो स्वयं बेटा जी। केहू खोजे तीर्थ व्रत आ केहू तो तपस्या करत, केहू खोजे करत खानी दान मना न जानवर। केहू खोजे करत खानी दान मना न जानवर। ₹100 पुरस्कार राहुल बाबा के संगे संगे मंजेश बाबू, कल्लू भाई मीरपुर के सज्जन से पुरस्कार देनी हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार बा। बाल खोजे रनवा में अरावनो मरनवा में लागल जब ढोढ़ी में बान मना न जानवर। लागल जब ढोढ़ी में बान मना न जानवर। भाई हमारा मंजेश बाबू और लल्लू जी आई ना तने ऊपर मंचवा पर थोड़ा देर खाती सेकेंड भर खाती दतन चश्मा हमार हो जल गणिका खोजली सुगावा में, द्रौपदी खोजली लुगावा में। घमंड रहे जब साड़ी खिंचाए लागल, पांचों मर्द बोलत नहीं खन, तब हाथ उठा के सिलेंडर बोली कि हे नारायण अब तो हरे पपार में। तो गणिका खोजली सुगावा में, द्रौपदी खोजली लुगावा में, सेवरी खोजली जंगल सुनसान। गिरी खोजले भजन में, है लंगड़ो खोजी है गजन में। अब इन तनी ठेगइयो के चलत रहे हथवा में बोल बा। 5 बरिस में ई खटपन हुई हन, 5 बरिस में लइका कहिए सो कि बड़ा जीवन भर आज भोगल है लंगड़ते लंगड़। देखी तो है महाराज, देखी तो ये परिवार के सदस्य गण श्रद्धा स्वर्गीय आजी साड़ी धोती कुर्ता गमछा 100 रुपया भी हमरा के देनी, तब वो माता के स्वर्ग में स्थान मिलो। फुलवारी बम बम करत रहो। अभियंता भाई कहाँ कर रही है बुआ? गिरी बाबा भजन में, गिरी खोजी है भजन में, आहे लंगड़ खोजी है गजन में।
आ कुंवर खोजले करत खानी गान मनाना चाल बड़े कुंवर खोजे करत खानी गान मनाना चाल सरल बुढ़िया के टनक पाद सरल बुढ़िया के टनक पाद जन जन कहत रहे लिखले बड़ा लो देखी